जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन कुक्कदन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना एन निमन ओन्टे माठा डंडी तेंगोन। एरा नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू ख़द्दी मुंजुरका ख़ोख़ा नम्है ख़ोंड़हा नू जदरा बेचनर। तो एरा इन्ना एन निमन जदरा डंडी मेन्तआ लगदन। नीम डंडी गही रागेन दव लेकन मेन्ना अरा झुकना गही चिहुट ननके, हाँ। एरा जदरा डंडीन कुँड़ुख़ नू माठा डंडी हूँ बअनर, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। इकतई दूरे रहा ले मया गे कान कालो लालो काय। इकतई दूरे रहा ले मया गे कान कालो लालो काय। इकतई दूरे रहा ले मया गे एड़पा यरी लोकाय। इकतई दूरे रहा ले मया गे एड़पा यरी लोकाय। इन्दा सुकुसी रहा ले मया गे कान कालो लालो काय। इन्दा सुकुसी रहा ले मया गे एड़पा यरी लोकाय। इन्दा सुकुसी रहा ले मया गे एड़पा यरी लोकाय। तो एन कुक्कदन नीम डंडी गही रागेन दव लेकन झुकचकर हन। एरा ई डंडी नू ओन्टे मया ख़द्द गही जे सुन्दरता मनी, अदिन तेंगना गही चिहुट नंजका रई का मया ख़द्द जे रई आद एकअम गिच्छा नू रई, मुन्दा अदी गही सिंगार पतार आद गिच्छा तिम इथरई, इसन सिंगार पतार बाचका रई, लेकिन विशेष रूप नू या ई डंडी नू ओन्टे मया ख़द्द गही सिंगार पतार दिम मला, बल्कि अदी गही सोच विचार, अदी गही दव घोखन ई डंडी नू तेंगना गही चिहुट नंजका रई और अदिन नाम जदरा डंडी नू पाड़दत, बेचदत अरा रिझ रंग नन्दत। तो निमा गे ई जदरा डंडी एकाने लग्गिया, नीम डंडी नू कमेंट ननर की जरूर तेंगके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे, वीडियो निमा गे दव लग्गिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।